नाज़रीन ख़बर जो सिलसिलो जारी है। रानीपुर का खबर ॾींदा आहियूं। रानीपुर भरिसां कुंभ थाणे जे हद ॻोठ गौस बख्श जामड़ो जे रवासिन औरतुनि भाग भरी जामड़ो, कूंज जामड़ो, पठाणी खातून जामड़ो, परवीज़ा खातून जामड़ो, ज़ैनब खातून जामड़ो, शमशाद खातून जामड़ो पाक किताब खणी नेशनल प्रेस क्लब आॾो एहतजाज करे चयो आहे त इलाइक़े जे बाअसर रानीपुर थाणे जे पुलिस एहलकार रियाज़ जामड़ो, गुलाम नबी जामड़ो, इमदाद जामड़ो ऐं ॿियनि गुज़िरियल 3 ॾींहनि खां हथियारबंद साण करे ज़मीन खे कलर ॾींदड़ माशूक जामड़ो खे दौड़ाए हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे खणी विया आहिनि। हिननि चयो त असांखे ख़दशो आहे त बाअसर असांजे नौजवान खे क़त्ल करे छॾंदा। हिननि चयो त असां ग़रीब आहियूं, असांजी केर बि ॿुधण लाइ तयारु न आहे। हिननि IG सिंध, DIG सखर, SSP खेरपुर, SHO रानीपुर, SHO कुंभ खां मुतालबो कयो त असांजे नौजवान खे बाअसर वठण बाज़ियाब कराए इंसाफ़ कयो वञे, असांखे तहफ़ुज़ फराहम कयो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो awami news hd।